नहीं। एको बार नहीं दिए हो सही। ऐसे नहीं आबो तो नहीं, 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 ये नहीं जाते भैया। सीताराम बाबू। तोर बाबू से अंदर को पार। सीताराम। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहले तो बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहिनी मन ला बहुत सारा प्यार। जम्मो संगवारी मन ला सुबह के गुड मॉर्निंग संगवारी हो। चलो फिर आज के मैं ब्लॉग ला स्टार्ट करते हैं। तो ब्लॉग वीडियो में अपन कंटिन्यू बने रहो। संगवारी हो, देखो ये हमार बिरगांव के रायपुर के माहौल, मतलब कि बरसात वाले, बिन मौसम बरसात ऐसे होथे। कैसे? रायपुर में नहीं रहो, बिरगांव में रहिथस। तो रायपुर के बिरगांव में तो रथों, नहीं रहो? रहिथस। हाँ, तो कैसे बोल देस तो जी? हाँ ना। तो संगवारी हो, देखो, 3-4 दिन हो गए, इसने बदली होत हे। होत हे। 8 बजे बर 15 मिनट बचे हे। संगवारी हो, देखथन का करत हे ये ह जोड़ीदार ह। ओहो, ओहो, ओहो। का बात हे। गुड मॉर्निंग संगवारी हो, मोर ख्याल से बेसन के घोल हरे ह। अउ एती भजिया तरावत हे, मतलब तौरत हे अउ तलावत हे तौर तौर के। का बात हे? मौसम बढ़िया है। मौसम के कारण? बदली में भजिया खावे तो कितना अच्छा लगथे। हाँ। तो मोर संगवारी मन भी पसंद होई, पूछ ले। तो संगवारी हो, असली मौसम के मजा यही है, देने वाला है या देवाने वाला है या लेने वाला है? लेने वाला भी हो और देने वाला भी हो, दोनों। हाँ। है ना? हाँ। असली मौसम के मजा। तो यहाँ देखो, हमर बाबू ह रेडी होवत हे सुबह सुबह, मालिश वालिश करा करई के, है ना मम्मी? हाँ बेटा, फ्रेश हो गया हमार बाबू है। चल हंस के बता दे, चल। उस दिन हंसा था ना? राधे राधे बोल दे बिट्टू। अरे तरफ देखो, पापा हा सुबह सुबह मौसम के असली मजा। कैसे पापा? पानी के वजह से इसमें पेपर पढ़े में बहुत मजा आथे ना। हाँ। तो चल, गुड मॉर्निंग बोल दे हमर संगवारी मन ला। गुड मॉर्निंग संगवारी हो। अरे हमन ला नाश्ता करे के बाद में जाना है, वो नवा घर बनत ना, तेन डहान जाना है, पानी वानी डाल देता हूँ। ऐसे प्राकृतिक वाले पानी डलावत हे, ये देखो पानी गिरत हे तेन, लेकिन एकदम नहीं गिरे है ना। हर हमेशा कोना कोना में नहीं परे, एके कारण मैं ह पानी डाल देता हूँ अपन तरफ से। कैसे? वाह। अच्छे से डाले लगथे, तभे तो पकही, तभे मजबूत बनही हमर घर एकदम स्ट्रांग। तो एकर डिमांड का बोले? मइके जाबो। का? मइके जाबो। मइके तो हमें हंसते हैं। तोर मइके अउ ससुराल एके जगह है, तो एके घर हरे न भैया। अभी घर कते मेर हो? वाह, तो जरूरी वो घर में जाबे तो मइके में जाबे, अभी तक तो बिरगांव में, तो मइके में हंस तो मम्मी पापा कहाँ है, बता ना। मम्मी पापा है तो वही जगह थे, पास में दे दे। 1 मिनट लगे संगवारी हो, एक मम्मी पापा से मिले, मतलब पासेच में है। और जेन मन ह दूसरा दूसरा गाँव, जेन मन सोच के दूसरा दूसरा गाँव से। ए, एक बात बता, ते जगदलपुर में रहते, ते जगदलपुर में रहते, और मैं यहाँ रहता, का बोलते हैं, रायपुर में। तब मजा आते, तब मजा आते, 3 साल, 4 साल में जाते ना, 500 किलोमीटर दूर। 3 साल, 4 साल में जाते हैं। तब एला बोलते ससुराल या मइके जाओ। हाँ, हाँ। अउ संगवारी हो, ए मोहल्ला में मोर, ओ मोहल्ला में एकर काम, यही ससुराल, यही मइके, का जाना। कब के होंगे बताओ। बड़ भारी जाही। बाबुल घर के जाहूँ, बता दे, बाबुल घर के जाहूँ। बाबुल नहीं तो मैं बाबू मोर रे। बाबुल नहीं चली रे। बाबुल नहीं तो मैं जान तो जाना तो जा, मैं नहीं जाना। बाबुल मैं अपन पास में रखूँ। अच्छा, वो बाबुल घर के जाहूँ। बारात बाबुल घर के जाहूँ। चलो संगवारी हो, फिलहाल मैं यहाँ नाश्ता वास्ता कर लेता हूँ। एकर बाद वहाँ जाना है, बहुत सारा काम पड़ जाते हैं आजकल, एकरे कारण ढंग से वीडियो भी नहीं बन पाते और एडिटिंग करके पूरा यही डालते, तो आप मन यहाँ ब्लॉगिंग में भी नहीं आवत तो सीखे नहीं है, तो आप मन थोड़ा बहुत गलती ला माफ कर दे करो और इग्नोर करके आगे मया दुलार दुहू आप मन ब्लॉग में, है ना? अरे बाप रे, एला ऐसे कर नहीं, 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 वो कौन जाते जी? ऐसने बने दिया। गुड मॉर्निंग मेरे प्यारे लाल। देखना वाले का चुम्मन देना। जैसे वाह, तुम्हें बनावा दे। चुम्मन, चुम्मन। हाथ दे, हाथ दे, हाथ दे। चलो। आजा, देख बे, आज ये कैसे करी, आ बस। संगवारी हो, यही एक लइका है जो कतनो भी गिन्हो ले, चूम ले, लेकिन रोए नहीं है। मम्मा के पास आ जा बेटा। वो हाथ नहीं आओ बोले। दादी दादा वाला रे। हाँ। कैसे करे बेलू? ओकर नीचे आवेश का मम्मी। कैसे हो गए? ओकर आँख में पट्टी बांध दे समेते तब वहाँ। अरे हो देखो, पापा के फेवरेट चीज परसा गे हे। कैसे पापा? बारिश होए के बाद सबसे पहले पापा काला याद करथे? यही चीज ला याद करथे। त फिलहाल पापा ह देखो प्याज के साथ खावत हे और मैं हा खाने वाला हूँ टमाटो केचप के साथ। बिना केचप के मोला भजिया अच्छा नहीं लगे। और बाबू वहाँ पास आराम से सो के अकेला ही खेलत हे। फटाक से खतम कर लेथन, फिर आप मन से मिलबो। दादी अउ पोता के मया ला छूटे म नी छूटत हे। मम्मी हा बिस्तर बिछा दे हे, लेटाहूँ कहिके, पर नी छूटत हे। कैसे बाबू? दादी कितना प्यार कर रही है ले। वहीं पास खेल, ठीक है? मजे से खेलना बाबू। वो देख ले। पारे हो तब लॉलीपॉप की चोकरी से जा होता। लॉलीपॉप ला छोड़ दिस। छोड़ दिस पूरा। मारो तो बेटा। मारो तो मोला जान परे। आप रोओगे तो बजो बन के लोगे बेटा। काम करेंगे तभी तो मदद मिलेगा। मैं फुल एंड फाइनल नहा धो के हो चुके हूँ तैयार। और मोर बेटू भी तैयार, मोर बेटू सुबह से तैयार हो जाथे। कैसे बेटू? तो अभी हमन जाने वाला हन आंगनबाड़ी। फोन आ रहिस मैडम के कि आंगनबाड़ी आना है, बाबू ल धर के लाना है, ऐसे करके ना बाबू। कैसे? जाएगा नहीं सोनू? जाएगा नहीं बेटा? टोपी पहनी? नहीं, तो ठंडा लगा बाहर। टोपी पहन ले बेटा। नहीं पहनो कहा, ले, वो दे। मुड़े जबरदस्ती। और स्वेटर ले पहना रही वो? स्वेटर पहन। चल, पहन ला हम लोग, चल। चलो जाएंगे। पकड़ दो मम्मी। हाँ। चल दादी के संग चल। ओ बेटो। चल। ओ सुनो। चलो। हाँ? ओ। ले चल, चल। अरे, का पकड़? टावेल रखा रे? नहीं दादा, अब बड़े हो गए। बड़े हो गए हैं। कते बड़े हो गए बेटा? चल। अब बड़े हो गए हैं दादी। काट ले, बच्चा, बच्चा काट ले, अरे यार। तो वो तो ओकर का है। वो सर, वो मैडम करे स्वास्थ्य केंद्र वाले का। तो ओकर देखो, काबर रख दे, तू गे रहे ना टीका लगाए बर, तो वो बोलिस हे कि मतलब बाद में लेगबे, अभी मैं लिपाई पोती करात हूँ, इसे किहिस हे। वाह, तो ये ऐसा लगे तो वाला एंट्री कर कब लगती? खोजे लागही इसे किहिस हे। तेरे कारण नहीं हो है। खोजे लागही, तो कब करा खाए हो? अगले टीका। साढ़े पाँच छोड़े का तुम। वो ये बोलिस हे छोड़ दे कि मम्मी। हाँ। कैसे कर ली? यहीं पे बैठ के दुकान देखेगा? मम्मी और मैं चले बाबू ला वजन कराही तइसे लगथे, पता नहीं अभी मैं जाके पता चली। कैसे बाबू? ले फाइनली हमन पहुंच चुके हैं आंगनबाड़ी। गली में अब्बड़ दिन रहेगा फोन। बहुत मजा आया ले बाबू, मैं पहली बार देख रही हूँ इसको। हाँ बेटा। राधे राधे, बोला ना। कैसे टंगा के ओकर? वीडियो बना, बोला मत। फिर भी मान लो 200 ग्राम स्वेटर होही तब ठीक है। कैसे कैसे निकाल के दे, निकालना होगा। ये लो। निकलत नहीं है का? मजा आया झूला में? पकड़ ले, ले, चल बैठ, बैठ ना, कुर्सी में है। बैठ जी बेटे, आ जा। बैठ जा बेटा। बैठ जा, कहाँ गए? देखो, देखो, देखो। नमस्ते सेठ जी, नमस्ते। नमस्ते। देख। 10 5। 10 11। हो, आंगनबाड़ी काम वाम हो गए। अउ एदे पाउडर मिले हे बाबू ला, थैला में धरे हो, अउ मम्मी ह बाबू ला धरे हे। बेचारा फर्स्ट टाइम ऐसे झोला में तौलाइस। अउ एकदम सटाक ले हो के पता है कैसे हो गए, कैसे करत मोला कि कोनो नहीं तौले की के ना बाबू। संगवारी हो, हमन मम्मी के घर आहन आंगनबाड़ी के रेडी टू ईट ला बांटे बर। एकरा लड्डू बना खाऊ कि कहा ना मन हा। एदे मम्मी घर पहुंच गए संगवारी हो, बैक कैमरा काम नहीं करत हे। पापा कहाँ हैं? सो गए? सो हो बेचारा तो जोर जोर से उठा। समधी भेंट नहीं करे हो का? उधर छट्ठी में करो। कर ले। ऐसे वाला अभी हो है अभी। और छट्ठी में ही? मोर मोबाइल के बैक कैमरा काम नहीं करिस, त क्या कर नहीं ले सके। अच्छा। संगवारी हो, एती बाबू, ओकर नाना, ओकर मामा, सबो जन एती खेलाथे। कैसे बाबू? ओए, ओए, कैसे कर रहा है उसको? कैसे कर रहे बाबू मामा? नाना ठंडा लगथे, वैभव गर्मी लगथे। घूम के आता ना स्वेटर। नानी से बात कर दो बेटा। लाला। वैभव। वैभव। नानी से बात करो। नानी से बात करो। पहचानथे ना मतलब। हाँ। वो दे, दादी के साथ बात। बाबू, कहाँ के देखा था। वो तो पूरा घूम घूम के देखा थे। पहचान भैया। और इसे काला पहचानी भैया, हाँ। तो पहचानती है। ये, तो झटका मारथे रे। एक हाथ में धरे होता है। मल्ला, मल्ला, ये करा थे कंछा से। हाँ। वो दे। चिन्हा थे रे। वहाँ दे। जबकि बाउल देखते रहते हो, हाँ। क्या हुआ बेटा? कौन है, कहाँ आया? वो दे मुँह देखे बाबू के। नाश्ता कर ले। कहाँ है चप्पल? हाँ। चल प्रवीण, जात हो। प्रवीण, बाय बाय। एको बार आपको पेट नहीं लगवा रहा है। एको बार नहीं। वाह। नहीं, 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 बाप शादी लगे अभी। तब नहीं, मैं सब चीज़ शोभा दे, समझी नहीं। मजाक लगा रहे ना। ना, ना, समझी नहीं। फाइटिंग हो दोनों समझेंगे। जमी, जमी, घर के ले चल। कहाँ के री ऐसा में तो दिल है, ताबे चीनी करूँ। नहीं, नहीं, ऐसी बात नहीं, आना जाना तो हमेशा लगे रहे। 5 मिनट अभी तक फिर जाए। नहीं, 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 नहीं। केरी बैग ला दे। नहीं, वो मत रख, रख रे। ए ले। और ए मम्मी। सीताराम समधी। सीताराम बाबू। तोर बाबू संदा को पार। सीताराम। वो खांसी आ गई। चल। आबे मम्मी? हाँ। आबे, ठीक है? ले ना, ओती बोल जाबो ना। हाँ। हाँ। ले ठीक। संगवारी हो, आज के मैं वीडियो ला बस अतने तक रखत हूँ। वीडियो आप मन ला पसंद आगे होही तो वीडियो लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। और चैनल में नवा हो तो चैनल सब्सक्राइब करके जाओ। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में। तब तक के जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय संगवारी हो।